सन के सिंदूरवा ले ले भाभी बाड़ी ठाड़ हो खोला बबुआ पलकी के अड़िया मांगिया बहरी हो। कहा बाबूजी गइल बनी इना से देवर जवान मोहन बड़ा तो बियाह कर देनी बियाह हो जब तक ठीक न हो जाता कहाँ गइल बनी जाऊँ सब कहा तनी कि बियाह कर दी तब करते नहीं थी घर में दे दिन आ जेतिन त हाथ बढ़ गोरी तो सुनरी लाल लाल रे का भौजी बोली क्या कर दलू बाहर तनी देखत नहीं थी तारा से एगो बहुत बढ़िया बात कह रहा है कहीं किसी एगो ना भाभी ना किसी एक कहीं बाबूजी कहाँ गए ना नहीं थी के हम कहाँ गइल बनी खाना वाना बनैले गलू हाँ खाना बनाऊंगा कनी ना भाभी हाँ लड़की से प्यार हुई कहाँ के लड़की है लड़की ये बहुआरा अब जब में वो पता बा मोय चोकर पता बा इतना हमरा से प्यार करे ना कि ओकरा सामने शादी करम तू मर रही तो देखते बनी लॉकडाउन के स्थिति और भैया आइले नहीं कि बाहर गइल बनी ये भौजी हमार शादी कैसे करावो तो हरे ऊपर बाटे कैसे करेंगे का बहे लॉकडाउन में बाजार सजा हुई जाई मंदिर में कर ले दे भाभी हाँ जाई अब घर में आई तो जौन हम देख ले किसी एगो ना किसी हम कहीं खाती घर में कुछ नहीं आई तो हम हेल्प ना करी भैया बोली है ना ना बोलब हम देख लेम घर में आ जते ठीक है भाई तब हम जाते नहीं बाबूजी से पूछ के हम चली ना हाँ जाई बाबूजी से पूछ ले अरे लव मैरिज शादी करके हम लेके ना हाँ लेके तोहरो के दिक्कत ना होता थे अकेला वालू करत हूं मैं हाँ गोबर पानी करे पड़ता है घर के मैं काम करे पड़ता अकेला ये गौरी यहाँ तो ठीक ना बा हाँ तो घर में के उगाई तो देखी तो हम अपन बहरे के करम ना हां तो हम जाते नहीं भाई ना हाँ जाई ठीक बा अपन काम देखब अभी हम बढ़िया जाते से कर ले ठीक बा अभी हम जाते दीना जी तो अच्छे न बटे जब तनी अब बर्तन लोढ़ा ओढ़ा जुटाए दौरी औरी पूड़ी उड़ी पकाई और अच्छे न बटे और खुशी के ना मौका बा परछे खातिर और एकरा बढ़िया कौन बा दुनिया में तो लव मैरिज होते बा अब सही न बा है कोरोना काल में अपन लव मैरिज हो जीता मत रहता बूढ़ पूर्णिया बानी हम का करब जनाते उतरा में क्या हो बाबू का करतल बड़ा मन मार के बैठल हमें मोहन मार पर बैठल बानी के क्लब को घूमत रहा हम बूढ़ पूर्णिया बानी हम का करब बताओ ए बाबूजी ठीक बा हम एगो बात बतावा तनी बताओ कनी ना बाबूजी जा तनी एगो लड़की से प्यार करने ओकरा शादी कर ये बचवा इज्जत रही इज्जत रही बाबूजी बढ़िया शादी करके हम लिए घरे चोर एगो के बाजा सवारी चोर के होला त इज्जत रहेला अब तू प्रेम करके ले दे तब जान भेजे तो बाबूजी लॉकडाउन लागल बा पैसा वैसा होइए नहीं खे आ भाभी ले हम पूछनी तो कहत कि कहां से नाच बजा होखी पैसा कौड़ी के होइए नहीं खे लॉकडाउन लागल बाटे आ तार भैया कहां काम करे जई हो आ भाभी ले पूछनी तो कहली जाओ अरे लव मैरिज कर लियो आ कह के शादी लियाव घरे अरे शादी लियाव तो भाभी कहली ह तब बताव खर्चा लागी चिलका ना फिलका कइले अब केवन जा तू प्रेम कइले बड़ अरे बाबा बाबूजी हम कहनी ना हां मतलब उतना नाच बजा करबो जा तो ओहू में तो पैसा लगबे ना करी तिलका वाले बजा ओकर मेंटल चाहिए जो ओकर बेसी लग जरूरी आदमी के खिलावे के पड़ी अच्छा आ कौन बिरादर खैला दूसरे बिरादर प्रेम कर ना बाबूजी के ना बाबूजी हमनी के बिरादर है हम जात नहीं हम ना मनबो
ना बाबूजी हम जाता नहीं। ओ जा तोहर विचार है भैया तो तू ही घर देखत रही हो बाबूजी। अरे घर तो हम देखते न मानी जा तोहर विचार कर। भाभी घर ही वाली खाना वाला जाके खा लियो। अरे जा हो खाना हम खा ले जा पहले तू लिया हुआ शादी बाबूजी हम जाता नहीं। जा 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 बाबू का पेट भर जा। और आज भी बताई लो मैं शादी को के लिए बनी पापा मम्मी जानना है जा। हाँ सब के लिए बता दिल बनी। एगो हमार भाभी वाली आ उनकरा ले पूछ के नहीं आ बाबूजी हमार बना आ भैया तो बाहर बना उनकरा ले नहीं बतैले लेकिन बाबूजी ले आ एगो भाभी वाली उनकरा ले बता दिल बनी। देखिए मने नखी बतैले तो मने घर में घुसे दिहन से ना। हाँ हाँ एकदम क्लियर एकदम घर में चल के एकदम। अब तू हमार जान हो गई बोली समझा कि अब घरे चलबू अपन आराम से रहे के अब खाए के पिए के सुते के ऐसे जिंदगी बितावे दिक्कत ना है हमारे घरे। सुन तेरा देख ठीक ना कि कोई मारे मत हम तो कुछ तारा पोखबे ना करे ना जान तारे कुछ एकदम भूख है एकदम टेंशन कुछ के ना दिक्कत हो एकदम सब चीज तारा ऊपर है। के कहल जी लव मैरिज शादी को के लिए बा भाभी हमार कर ली कने की भाभी तोरो के बहुत दिक्कत होता अकेला का करबू जा तनी शादी को के लिए आई घरे करबू कि बाहर करबू। आज चाव के घर हो अब आइए की बनी जा बदल बदल चलो आइए कल बन जा भैया घर आओ भाभी आओ तनी आओ जल्दी आवते बनी आओ जल्दी। बाबूजी कहने वाली जी अरे कुछ काम करते हो आई भाभी जल्दी। जी देवर जी हाँ भाभी आ गई लिया के शादी करके सोने के सिंदूरवा ले ले भाभी बाड़ी ठाड़ हो खोला बबुआ पलकी के अड़िया मांगिया बहरी हो खोला बबुआ पलकी के अड़ी कैसे के खोली भाभी पलकी के बड़िया हो मोरा जानी ओ मोरा बाड़ी सासू जी के धिया हो मोरा जाने ओ लराली बाड़ी। बाबा देखा बानो उतार चल कन्या बड़ी संधलालू उतार चल कन्या बड़ी बारी होने भागी अरे भाभी जा तनी ना रुक जा बिया कर ले निया ये जो घुस गनी जैसनी कनी वाला हम मिली बकराई। अच्छा तो तू मिली हम जाए ना अब ठीक बा हम जा तनी जाई ना जा तनी अब तनी दोस्त जाई जाई बड़ी भागी ठीक बा भाभी जा तनी जाई। देखा ये कन्या हम ही कहल हनी देवर जी के कि जाई लव मैरिज क के लेके आई अब हम ही तो न बनी जा सास हइले नहीं थी अब ई अपन ससुर जी रही ना तब बहरिए रही ना हम तो अपन रहल जी मिलजुल के। ये तो बात ठीक नहीं दीदी हम करे ला पहले पूछनी घर के मने आदमी राजी बालन की ना तो कहनी कि नहीं हमारे भाभी जी बाबू कलन जब तब हम शादी करने दीदी। अब तरह और हमारे बड़ बहन तमन बानी कुछ के दुख ना हो ना कुछ का हम कभी भी हम लड़ ना सकी ना रोड से झगड़ा भी ना कर सकी ना मिलजुल कर हम खुद रह जैसे कहो वैसे रह। हाँ हाँ तो हमन ये दो आदमी पहले बन तो दोनों आदमी मिलजुल के रह शिकायत रह के आवे दे ना ठीक ना बा शिकायत के मौका नहीं था जाता नहीं ड्राइवर बाबू के विदा करम ठीक जाए जाता नहीं तो आवतनी न बिना लव मैरिज तो कऽ लेनी शादी बाकी न गुगुटा टाइम है न बिना मुँह देखाई तो मांगबे कर बिना तो मुँह देखाई मुँह ना देखावे दे आवतनी का विदा कर दे मुँह के ना बुझाए वाला लिया के सुबरे ला हमरा के बोले बार
क्या हो क्या करता तू हटावा जाओ अब के भाई हम ही देखी आज का मुंह घर ले तनी तो क्या करी नेगो को ना मिले लगा नेक तो एकदम अच्छा ले आइल बनी एकदम देख के खुश हो जी ला है अपन नेक ये तो सोने के महंगा सोता जी बढ़िया बा ना हाँ खुश बालू ना बहुत खुश बानी अब उठा दो ए जी बकरिया को बात हम बहुत पाके खुश बनी बहुत बहुत खुश बनी बोला क्या बात बा जानता नहीं क्या बनी दीदी जी लोग बहुत दिल के अच्छा बनी बहुत बढ़िया भाभी हमारा पूछी मत दीदी वैसा लाखों में एक बानी यहाँ के कभी भी माई के हमारा एहसास नहीं कभी भी जान जाए बहुत बढ़िया भाभी हमरा के बोलबो ना करली कबो डांटबो ना करली कोनो गलती कामो कर देना तबो कहली ठीक बा देवर जी बढ़िया से रह हम बस हमें खाली समझावत रहली दीदी बस कहतली ना आज तक से कोई झपड़ नहीं थी मार दीदी कहतली ना कि ए दुल्हन एक कनिया अब हम मनिया के मिलजुल रह के तो सही है ना कहतनी जी हां तब के अब तहने जने रबिया मिलजुल के अपन काम करबू जा अपन घर बा के मैं देखबू जा चलो तब सुता जाना तब जातन दीदी ला काम हम करवा देंगे ठीक ना ठीक बजे है रख देतन जी हां रख द है अब का जाते ले हम आराम करत हैं चलो शादी करके ले आइए ले हम अब कोनो चीज के दिक्कत नहीं बाबूजी के तभी पते नहीं थी कहीं चलो उन घर ले बता दिल बनी वो खुशे रही हैं बाकी कहत रहे कि खिसियात रह बाबूजी भैया से तन सी डर बात है कि जानकार भैया के जानकारी नहीं थे अब उहे चलो वो भाभी कह ना दी हाँ कि देवर जी शादी कर लेनी है बहुत दिक्कत तो घरे कोई ना रहा चलो ठीक है बात अब आराम कर लें